डीएम जौन ज्योति मौर्य के जौन थंबल राव लागल बा एकरा से रउआ का संदेश दियल चाहतनी करे जा भले तू दहिया के हुआ और के दे देबू लेकिन तोहार है दिलवा हमार हमेशा प्यार खाती तरसी तोहार। अच्छा एमे गलती के कर बा एसडीएम ज्योति मौर्य के जो न्यूज़ बा ओकरा में एसडीएम ज्योति मौर्य के गलती बा कि आलोक कुमार के गलती बा? हमके भरोसा दे के दोसरों पर मरबू दिलवा ले जरबू के कतना सत पे बा के कतना सत पे बा ई तो उहे लोग बताइनु। रावा केकरा पक्ष से बनी। नमस्कार प्रणाम। अभी हम मौजूद बनी आरा में और हमारे साथ बैठल बनी गोलू तूफान जी। यहाँ के बहुत ही गाना एगो इंस्टाग्राम पे वायरल हो रहा बा और यूट्यूब पे भी वायरल हो रहा बा। जानब वो गाना के विषय के बारे में, वो गाना के टाइटल का सबसे पहले रवा ये बताई। हमारे चैनल में स्वागत बा जी। सबसे पहले और चैनल शताक्षी न्यूज़ के देखे वाला दर्शक के हमारे तरफ से प्रणाम बा और चैनल के सब्सक्राइब करी, प्यार आशीर्वाद दी। और गाना हमारा आप सबके आशीर्वाद से अच्छा खासा रिस्पॉन्स मिल रहा बा। गाना हमारा से प्यार करके बाटे में शायरी एगो सरारा राजपूत बड़ भैया बनी के वायरल शायरी बाटे और फिर उसके बाद हमारे को हमके भरोसा दे के वायरल होता गीत। एसडीएम जौन ज्योति मौर्य के जौन थंबल राव लागल बा एकरा से रवा का संदेश दियल चाहतनी? ई न्यूज़ वायरल बा ए चलते रहा ए थंबल के यूज़ के बनी कि का माने एकर फंडा का बा, एकर पीछे के राज का बा? देखी रहल बा थंब लाइन यूज कैला के तो आजकल के सिचुएशन रउरा समझ तनी कि भोजपुरी में का हो रहल बा। और रहल बात एसडीएम के तो हम कोनो वहाँ के नाम धो के गीत गौले नहीं की, बस थंबलाइन यूज भइल बाटे। यूज ये चलते भइल बा कि एसडीएम के रउरा पता होई कि न्यूज कितना रफ्तार से वायरल हो रहा है, 5G के रफ्तार में जा रहल बा। हाँ तो ई एसडीएम के रउरा खूब अच्छा से पता होई कि वहाँ के का मैटर बा, का विषय बा, कि लोग काहे आखिर उनका ऊपर पीछे पड़ल बाटे। अच्छा एमे गलती के कर बा एसडीएम ज्योति मौर्य के जो न्यूज़ बा ओकरा में एसडीएम ज्योति मौर्य के गलती बा कि आलोक कुमार के गलती बा? देखिए अब तो गलती के कर बाटे ई तरह और शताक्षी न्यूज़ के दर्शक बताई हैं भोजपुरी श्रोता कमेंट के माध्यम से कैसे कि के कतना सत पे बा के कतना सत पे बा ई तो उहे लोग बताइनु। रावा केकरा पक्ष से बनी? हम तो देखी के पक्ष से बानी ना, लेकिन सत्य होला। कैसे कि देखी का होला कि गलती होके चाहे सही, गलत रउरा रहम तो गलत कहाइम, सही रहम तो सही कहाइम। इहे बात हमारा माध्यम। रावा नजर में सही के बा? अभी तो हम ना कह सकीला कि ज्योति मौर्य सही बाड़ी कि आलोक मौर्य सही बाड़े। ई तो जनता पब्लिक बताइए नु के सही बाटे। रउरो समझतानी के हमेशा सब देखत रहता सब कोई। ए पर जौन गाना रउराल बा तौन गाना एक बार हम अपना हमरा दर्शक के ये गाना के सुना दी। ई गाना तो बड़ा हमारा वायरल होता है। मैं हम खुद से शायरी भी बोलले बानी तो अच्छा खासा रिस्पांस मिलता है। गाना के भाव ई गाना लिखे वाला के रहे? ई गाना हम खुद अपना से लिखे। अच्छा खुद अपने से रवा गाना लिखले बानी? अपना से लिखले बानी। तन मनी गाना के एगो बोल हो जाए। ई गीत बड़ा वियोग में गीत बा। ई नइखे कि माने उनके ऊपर हम गौले बानी कोनो नाम धके, लेकिन बड़ा प्यारा गीत बा। अरे कबहू ना सोचले रही ऐसन करबू दिलवा ले जरबू, हमके भरोसा दे के दोसरों पर मरबू दिलवा ले जरबू। आपको किसी से प्यार नहीं न हुआ है? और प्यार में कभी धोखा नहीं न मिला है? नहीं ऐसा कोनो बात नहीं कि हम देखिए हमारे एगो ये कोशिश रहेला कि हम केहू से जुड़ जाइला तो हम पूरा उनकर खानदान से जुड़ जाइला, एगो दिल में हम जगह बना लीला। तो हमारे के धोखा कहाँ से दे सकता है? कहे के मतलब है कि ऊपर से ना रवा दिल से राज करीले। जी हम सबके दिल पे राज करीला। इमे शायर जौन बा जौन सरारा राजपूत जी जौन शायर बोले बनी, अगर शायर रवा याद होखे हाँ तो बोल सकिले। ऊ तो हमके पहले गीत में जौन बाटे सरारा भैया बोलने बड़ा प्यारा शायरी बाटे कि करे जा भले तू दहिया के हुआ और के दे देबू लेकिन तोहार है दिलवा हमार हमेशा प्यार खाती तरसी तोहार। अभी हाल ही में कुछ दिन पहले टुनटुन यादव और अखिलेश कश्यप के जो न्यूज़ वायरल हो रहा है, एक साथ बैठ के बड़ा वहाँ सब के बड़ी बड़ी बात बतिले रहनी है, वो विषय पर अब का कहल चाह? हालांकि टुनटुन यादव के तो कहना है कि हमको विवादित में रहना पसंद है। अच्छा देखिए उनका लोग के बारे में का कहल जाए, रउरा खुद जानतानी कि वो लोग के का लेवल बाटे। एगो टुनटुन जी के अलग लेवल बा, अखिलेश जी के अलग लेवल बा। का मैटर बाटे वो विषय में हम कोनो कमेंट नहीं कर चाहत, कैसे कि वो लोग खुद एगो ओहदा पे बने, समझदार बने,
अतने हम कहम। माने आपन लेवल रवा नहीं गिरावल चाहत और कहे के दोस्त यही बा। नहीं, हम काहे खातिर केहू के हम यूज करी कि वहाँ के खराब बनी, वहाँ के का कोई नहीं का कोई नहीं, सबके एगो अपन अपन लेवल होला। दूसरा के बात पे यहाँ के नहीं बोले चाहत मन सवाल से एकदम सीधा कट के यहाँ के निकल रहल बनी और यह विषय पे बातचीत होत रही। अभी रवा ये बताएं कि रवा अश्लील से कोसों दूर रहिला। जी हम देखले बानी कि जब अश्लील से कोसों दूर लेकर कारण का बा, लोग तो कहेला कि हमारा अश्लीले गाना बाजेला। देखिए भोजपुरी में का होला कि कुछ सबके कलाकार के हम कोनो नाम धऽ के स्पेशल नहीं कहते, लेकिन भोजपुरी में हमारा ख्याल से हम ये एगो संदेश देम कि भोजपुरी में अच्छा अच्छा काम होके के चाहिए, अच्छा गाना बने के चाहिए। देखी कोनो गाना ई ना होला कि मतलब हिटे हो जाई, स्टारे बन जीव तू हो गाना से, समझत नहीं बात हमार। जी जी। तो ऐसा कुछ गाना भोजपुरी में होके के चाहिए कि कुछ ऐसा गाना बना दो कि वो हमेशा अमर हो जाए, सुनला पर कबो केहू कहे कि हाँ भोजपुरी में ये गाना वाकई में बा। कैसे कि आजकल के देखते बनी स्थिति रह रहा कि काल हिट होइल गाना परसों पते नहीं के कहाँ बने ना। बहुत लोग के कहना बा कि जैसे कि हमार अश्लील गाना ही गायब तो हमार बाजी मार्केट में सलील गाना ना बजेला। लोग के कहना में बा कि हम ई देखता नहीं कर जैसे और ज्योति मौर्य के ही जौन गाना आइल बा, ज्योति मौर्य के जौन थंबल लागल जौन गाना आइल बा, ई गाना और माने ओमे कहीं चर्चा भी नहीं उनकर बहुत सुंदर और सलील गाना बा, ई वायरल भी हो रहल बा। जी देखी भोजपुरी में हम अतने कहम कि श्रोता समाज बड़ी समझदार है, बड़ी लहदार होले भोजपुरी के। तो रउरा बढ़िया बढ़िया गीत भी गाइम तो हिट हो सकता। रउरा आई तो सोचबे मत करी कि हमारा स्टार बने के बाटे, स्टार वाला भावना रही के ना चाहिए कलाकार के अंदर, कैसे कलाकार के कोनो आकार ना होला जननी। तो यही चलते बढ़िया बढ़िया गीत बनाई, बढ़िया बढ़िया गाना के तैयारी करी आ दिल पे राज करे के बस श्रोता के। जाते जाते हमारा दर्शक से रवा का कहल चाहब? हम ये कहम कि भोजपुरी में ऐसा ऐसा काम होके, अभी पवन भैया भी कितना रोवेले रघुराई गाना बहुत ही प्यारा वहाँ के। तो पवन भैया के नाम लेने ते हमारा बात याद पड़ल है। हाँ। अभी देखत नहीं हम कि माने जे गाली दे रहल बा फेसबुक के माध्यम से, लोग कहते कि हम अपने आप के क्रिएटर हैं, पत्रकार हैं, न्यूज़ वाला हैं, और वो लोग गाली दे रहल बा फेसबुक के माध्यम पे। आ पवन भैया वो आदमी के अपना मंच पे बुला के इवेंट शो में सम्मानित कर रहल बड़े। ये विषय पर का कहल चाहब? देखी ये तो बड़ा रउरा उ माने एक ही आदमी के कमेंट ना कर ले, हर एक जे भोजपुरी के जितना भी कलाकार बड़े उ सब कलाकार के ऊपर वो कमेंट बाजी कर ले, ढोड़ी हुरवा ढोड़ी कुचना कर ले, ओकरा के मंच पे बुला के सम्मानित कर जाता है। देखी पवन भैया के रहल बात, तो पवन भैया के अब का कहल जाए। पवन भैया खुद एगो लेवल पर बानी, वहाँ के सब लोग मानेला, स्नेह करला, प्यार करला, सबके दिल में राज करला। तो ऐसा कोनो बात नहीं है, पवन भैया सबके दिल पे राज करीला और भोजपुरी श्रोता समाज के। तो हम ये कहम कि भोजपुरी में अपन एकता बनल रहे कलाकार के बीच में और खूब बढ़िया बढ़िया काम होते रहे भोजपुरी में। ये हम आप सबसे हमारा दर्शक के रवा का कहल चाहब? बस शताक्षी न्यूज़ के आशीर्वाद दी या राउर आशीर्वाद, रौरा के ही शताक्षी न्यूज़ के आशीर्वाद मिली तो हमारो आशीर्वाद मिली। जरूर जरूर।